राधे। हमारा ये चैनल में सभी भाई बहनों का स्वागत है। आप और आपका परिवार कुशल मंगल रहे, ये भगवान से प्रार्थना करती हूँ। आप हमेशा भाइयों और बहनों खुश रहिए। म्हारी बहना मने सपोर्ट जरूर करजो। म्हारा वीडियो ने लाइक, शेयर और सब्सक्राइबर करजो भाई। म्हारा चैनल ने आप लोग सब्सक्राइबर जरूर कर लियो करो। कमेंट बॉक्स में जय श्री कृष्णा लिखनो। और थाने कोई भी भजन, कीर्तन या राजोगा रा गीत, बन्ना बन्नी रो गीत या कोई नानिया रा, जापा रा, कोई भी गीत चाहिए तो आप मने कमेंट जरूर करजो। और कोई रीति रिवाज, पूजा पाठ, कोई कथा कहानी, कोई व्रत री, कोई भी पूछनी वे तो आप लोग पूछ सको भाई कमेंट बॉक्स में। जय श्री कृष्णा, राधे राधे। आप लोगों नो प्रेम और सपोर्ट जरूर करजो। जय हो। काले 27 तारीख है और 27 नवंबर रविवार। तो एक गुरु महाराज रो बतायोड़ो उपाय आप लोगों ने बताऊँ हूँ, तो आप लोग करजो, उणु बहुत फायदो होवेला। और आपरे घर में सुख, शांति, समृद्धि, वैभव, लक्ष्मी री वृद्धि और बच्चा ने अच्छी विद्या, बुद्धि, बल सब भगवान री कृपा माते श्री डोकरी रे। थारे मन में विश्वास राखन आप लोग करजो तो अपना साधु संत जो भी हा, अपना ऋषि मुनि और अपनी ज्योतिष हिंदू धर्म री बा हमेशा अपनी बातां शास्त्र में कदी झूठी नी रिया करे, सच रेवे। इण वास्ते एक उपाय है गुरु महाराज रो बतायोड़ो, मैं आप लोगों ने बताऊं। एक पानी वालो नारियल लेवणो, जको लीलो नारियल आवे नी, जका ने आपां काचो नारियल केवा। एक तो पानी वालो नारियल आवे वो जटा जूट रो वो नी, हरो नारियल आवे पानी वालो, जको लेवणो। वो लेन एक पीतल री थाली में चावल भरना और चावल भर बीरे ऊपर नारियल रखी जावे, इतना चावल भर लेना। पीतल री परात होवे तो बढ़िया, नी तो थाली ले लेनी पीतल री। और पछे बी नारियल रे थोड़ो सो इतो सो छेद करनो छोटो, और बी मूं थोड़ो पानी काढ़ लेनो। बी नारियल रे मायने नौ प्रकार रो धान्य रखनो, जैसे गहूं, मूंग, उड़द और काला तिल, मतलब किराना दुकान वाला ने जान पंसारी ने बोल देनो, वो आपां नौ धान दे देवे। तो वे नौ धान ले परा और एक मुट्ठी में आवे जितना बे नौ धान पूरा ले और बीरे नारियल रे मायने नाख देना, डाल देना। डालन पछे बी नारियल ने बी थाली रे मायने चावल रखियोड़ा रे पीतल री थाली में बीरे मायने रख देनो। रख परोन पछे बीरे माथे दो डंडी वाला पान लेवना। पान लेन पछे अपन बावजी रूम रे मायने वो थाली नारियल रखनो और पान लेन वे पान बी नारियल रे ऊपर रखनो और पछे बी बाद रे मायने एक नारियल रे माथे एक मिट्टी रो दीपक करनो और दियो अबोट रहना चाहिए, नया दीपक होना चाहिए। वो एकदम नया दीपक, अबोट दियो रहनो, नयो दियो। वो लान जोवणो, ठीक है, वो दियो जोवणो, वो अदितवार हूँ पाछो अदितवार तक करनो, मतलब अदित, होम, मंगल, बुध, गुरु, शुक्र, शनि, शनिवार तक दियो जोवणो, हात दिया नवस लावणा हात दिन। दितवार ने दियो करियो तो दूसरे दिन पाछो आपां दियो करां सोमवार ने, तो नयो दीपक लान जोवणो। पान भी नवा मिलना वे, नवा आपरे मिलण री सुविधा नी रेवे तो पान बेस रेवण देना। अगर सुविधा वे पान मिल जाए तो पान नया रखना, पान रे ऊपर वो दियो रख देनो। हात दिन तक जोई, आठवें दिन सुबह सूरज भगवान उगे जको 12 मिनट बाद में वो उठाई लेनो, ठीक है। और रोजीना भगवान ने रोज प्रार्थना करनी है आपरी कुलदेवी ने, मातेश्री ने, हनुमान जी महाराज ने, जको भी आपरा कुल रा देवी देवता सबने प्रार्थना करनी। और आपरे भाई मकान नी बने तो मकान बनी, और मकान दुकान अच्छी चाली, और संतान नी रही तो संतान रही, जो कुछ भी मनोकामना है तो वो पूरो करी। और आठवें दिन देखजो जको बी नारियल रे मायने धान उग्योड़ो रही, वे नौ धान्य रही नी, वेग्योड़ा रही, मतलब कि ईरूं ग्रह शांति वेवे और पितृ दोष भी खत्म वेवे, कोई पितृ रो दोष रहे तो। ईरूं शुक्र, शनि, रवि, गुरु, जितना भी ये नव ग्रह है, सब शांत रह जावे। और गुरु महाराज रो बतायोड़ो उपाय है, वीडियो भी लंबो रह रियो है, मैं आप लोगों ने बताई दियो हूँ भाई। जय श्री कृष्णा। एक नानियारो छोटो सो गीत गावां आपां। जय श्री कृष्णा। जच्चा बच्चा का। पूछ ले मंगरे मोटे बाजरो, अध बीच बाई ग्वार फली जी, बाजमल अध बीच बाई काची फली जी, धणे मने काची फलियां भावे वो, रजे मने हरी हरी फलियां भावे। फलियां खाय जी थलियां सूता, धण पीला क्यों पड़िया ओ रजे मल गोरी पीला क्यों पड़िया। माने तो मारे ध्यान कोनी पिया जी, जाय थारा माता जी ने पूछो। पीवे जी जाय थारी जरड़ी ने पूछो। माता जी गोरी पीला क्यों पड़िया वो, माता जी धण पीला क्यों पड़िया। माने तो मारे ध्यान कोनी लाला रे, जाय थारा भाभी सा ने पूछो जी लाला रे, जाय थारी भोजाया ने पूछो रे। भाभी सा धण पीला क्यों पड़िया वो, भाभी सा गोरी पीला क्यों पड़िया। फलियां खाय रे थलियां सूता, गोरी पीला क्यों पड़िया वो, भाभी सा धण पीला क्यों पड़िया। माने तो मारे ध्यान कोनी देवर सा, जाई थारा बाई सा ने पूछो। देवर सा जाय थाणी बेनड़ली ने पूछो। बाई सा गोरी पीला क्यों पड़िया वो, बेना मारी धण पीला क्यों पड़िया। धूलिया रमता बाई सा वो मारा गोरी पीला क्यों पड़िया, बाई सा धण पीला क्यों पड़िया। माने तो मारे ध्यान कोनी वीरो सा, जाय थारा दासी जी ने पूछो। वीरो सा जाय थारी दासी जी ने पूछो। काम करंता दासी जी ओ मारा गोरी पीला क्यों पड़िया वो, दासी जी धण पीला क्यों पड़िया। माने तो मारा ध्यान आयो लाला रे, गोरी पीला यूं पड़िया वो बाबूजी, धण पीला यूं पड़िया। थारी रे गोरी ने पेलो दूजो मास जी, गोरी पीला यूं पड़िया वो बाबूजी, धण पीला। थारी गोरी रे नान्यो रेसी, गोरी पीलायूं पड़ी आवो बाबूसा, धण पीलायूं पड़ी। थारे ओ घर में कंवर सा जलमसी, धण पीलायूं पड़ी आवो बाबूजी, गोरी पीलायूं पड़ी। थारा घर में खुशियाँ ओ आनंद, आनंद ढोल बधाइया ओ बाबूजी, आनंद ढोल बधाइया ओ बाबूजी, गोरी पीलायूं पड़िया। अबे तो माने ध्यान आयो दासी जी, अबे तो माने ध्यान आयो दासी जी, घर में तो नान्यो ही आसियो दासी जी, घर में तो गिगलियो ही आसियो। जय हो, जय श्री कृष्णा, राधे राधे।